अरे औकात के बात करी है मत, तोरो से ज्यादा इनकर पहचान बा। अरे औकात के बात करी है मत, तोरो से ज्यादा इनकर पहचान बा। के तलिया गांव के राधे श्याम के दूर दूर ले नाम बा। रंगदारी मिलल बा विरासत में त टाइम न लाग। अरे बेटा बदमाशी करे के बाद तो इनकरा से सीख। अरे बेटा बदमाशी करे के बाद तो इनकरा से सीख। ते तलिया गांव के राधे श्याम मोहन रंगदारी में सबसे बढ़िया इनकरे नाम लिख। ओही दिन गोली मारब बाजावर में। जिंदगी जियो तरम शान से तो जिए दो आराम से। जिंदगी जियो तरम शान से तो जिए दो आराम से। ये नंदनी ग्रह पीछे मत पड़ो। राधे श्याम मोहन पागल बना दिहन अपना प्यार में। बाके ऐसन